शादी ब्याह मरनी हरनी कुछ भी अगर अभी 12 बजे रात के मुखिया जी का मालूम हो जाए कि हमरा पंचायत में कहूँ मरल बा, तुरंत 1500 रुपया लिया के दे दे, 2000 दे दें, 3000 दे दें, कैसे काम करो लोगों। केहू गरीब के लड़की के शादी बा, कौन सा मुखिया जी गरीब के लड़की के शादी बा, वहाँ का जरूर कुछ ना कुछ जितना कुछ का आटा चाउर दाल जितना होला मदद करे नहीं, आके कुछ पैसा भी देवे नहीं। कहतनी जो वहाँ के बहुत अथी बानी, हमनी खातिर भगवाने बानी जानी मुखिया जी। हाँ मुखिया जी, ये माने कोनो अथी में गांव में हमनी के ढुकत नहीं सा त पांख में नहीं सा ढुकत, हमनी के अथी में रोड में चलते नहीं सा। मुखिया जी आवे नहीं दुख सुख में? हाँ आवे नहीं, पूछे नहीं प्रवाल उनके केहू सिखावले नहीं कहने कि कहे के बा मुखिया जी आवे नहीं? हमनी के केहू नहीं। ना केहू देखी व्यूअर्स तो समझ जाए कि बुझाता कि सब कोई के सिखावल गइल बा। आई पत्रकार सिखा के रिपोर्टिंग करता, प्रवाल उनके केहू सिखावले नहीं कहनो? ना केहू नहीं। प्रवाल उनके हइये बोले के बा ना हम यहाँ के द्वार पर कसकारी जमीन बा, अच्छा आ कसकारी में रास्ता बा, ऊपर के ढलवा के दुआरी पर ले एकदम। हाँ जी मुखिया जी बहुत बढ़िया बानी एकदम। मुखिया जी काम करे हाँ एकदम करी ले, हमनी तो खूब बढ़िया से हमनी के उनका के मानी ले सर, हमनी के वहाँ का मानी ले। मुखिया जी हाँ तब भैसा ढलवा उलर दे देना, काम करे नहीं वहाँ का दुख सुख में आवे नहीं? खूब बढ़िया बहुत बढ़िया। तो भूजा ले बन रुआ तनी से दे तो तनी बुझे तो बुझले बानी। यहाँ और एक पेपर डालो इनार, यहाँ के द्वार पर पूछे इनार बा, इनार के एकदम चबूतरा बनवा के फर्स्ट क्लास इतना ऊंचा आ पक्का कह के 10 आदमी बैठ के कपड़ा खींचे सूते नहाए बैठे एकदम बनवा देले बानी। इनार बनवा दे। हाँ खूब बढ़िया मुखिया जी। अरे वो कहाँ से गुनसार से आवता नहीं? हाँ यहाँ के गुनसार से आवता नहीं, भूजा हमरा मिल गइल बा। अच्छा चाची बोली मुखिया जी मदद करे नहीं दुख सुख में आवे नहीं? हाँ हाँ मदद करेनी। नमस्कार, हम बानी अमरजीत कुमार गिरी। आज फिर हम पहुंचल बानी सारण जिला के ईसवापुर प्रखंड के डटरा पुरसौली पंचायत के वार्ड नंबर 11 में बानी और लगातार हम आदमी खोजे के प्रयास करतनी, केहू तो डटरा पुरसौली पंचायत में मिले यही कहे कि स्थानीय जनप्रतिनिधि के तरफ से विकास नहीं के पहले। हम कैमरामैन से चाहे दिखावे खातिर के देख सकतानी कुछ महिला लोग भी बा, माता लोग भी बा और चाचा बानी हमरा साथ में, और है रोड बा। चाचा बताओ तो रही कि रोड पर इतना, पहले चाचा से पूछ लेता नहीं का कि यहाँ कहत रही, का नाम पड़ी चाचा राउर? श्री तारकेश्वर शाह। तारकेश्वर शाह का कहत रही रुआ बताएं? हम यह बात कहते नहीं है कि हमनी के जो रोड रहे आई जाके परिस्थिति रहे नाला के कि केहू के आवे जाए में बहुत तकलीफ रहे, ठेहुन भर खाल आ जब पानी होके तो पूरा भर जाए। अच्छा रोडवा? हाँ रोडवा आ नाला जोर रहे, नाला यही पर पानी गिरे। मुखिया जी से हमनी के कहनी सब, मुखिया जी कहनी अच्छा हमरा के आवे दी। जब प्रतिनिधि भइनी वहाँ का तो चौक पर से लेके यहाँ तक पहले नाला बने एक एथी से आ ईटा के सोलिंग करेनी तो उ नाला लोग भसा दिलक। फिर मुखिया जी का कहनी कि पीसीसी लिया के आ पीसीसी से वहाँ से लेके ये नदी तक लड़ाई करके संघर्ष करके केहू अन्याय करे तो ओकरा पर भिड़ जाई वहाँ का, आ तब ए नाला के सुचारू कोई नहीं। हमरा द्वार पर थोड़ा सा द्वार पर हमनी के कौन सा कि मुखिया जी बड़ा पाँक लग जाता है, द्वारों ढलवा देनी वहाँ का। माने वहाँ के हमनी के गरीब खातिर मसीहा बनी जनी की ना, शादी ब्याह मरनी हरनी कुछ भी अगर अभी 12 बजे रात के मुखिया जी का मालूम हो जाए कि हमरा पंचायत में कहूँ मरल बा, तुरंत 1500 रुपया लिया के दे दे, 2000 दे दें, 3000 दे दें, कैसे काम करो लोगों। केहू गरीब के लड़की के शादी बा, कौन सा मुखिया जी गरीब के लड़की के शादी बा, वहाँ का जरूर कुछ ना कुछ जितना कुछ का आटा चाउर दाल जितना होला मदद करे नहीं, आके कुछ पैसा भी देवे नहीं। मैंने यहाँ तक कि हमने के पंचायत इतना खुशहाल बा सर इस संगम बाबा मुखिया से कि यहाँ के स्वर्ग में सीढ़ी लगा दिले बनी। इतना विकास भइल बा? इतना विकास जवाबे नहीं के हमरा पंचायत में रहुआ लाद दे देम तो पाक ना मिली, जब मिली तब पाका मिली। यहाँ तक कि घर में जाए खातिर हो सब नाला अथी बनल बा, सड़क का नाला उ सरकारी ना हो कसकारी हो। अच्छा हाँ इतना पातर बा रास्ता पगडंडी ओकरो के ढलवा दिले बानी। गांव में हमरा कहीं पाक ना मिली, चारों ओर घूम जाई कहीं पाक ना कहीं ना पाक मिली। इतना विकास उहे के कर्तव्य बा, देन बा, उहे के एगो भगवान बनी हमनी खातिर। बिल्कुल दुख सुख हर समय हाथ में हाथ मिला के चले बनी। हमनी के मरनी हरनी होला कभी कहनी सा के साथे जानी स्मशान में।
बिल्कुल भोजपुरिया झकोरा के चैनल पर हमेशा पंचायत के समस्या के बारे में ही चलत रहा और सब लोग कहे कि गिरिया ये हमेशा पत्रकार बा ये हमेशा पंचायत के नेगेटिव ही दिखावेला, लेकिन चला हे भगवान एगो ऐसा पंचायत मिलल बा जहाँ पे कुछ पॉजिटिव भी दिखाई दे रहा बा, जहाँ के जनता खुश बा, जहाँ के जनता कहता कि जी के स्थानीय जनप्रतिनिधि जी के स्थानीय मुखिया भगवान से कम नहीं खान और गरीब के मसीहा बाड़े। से पूछ ले माई बिल्कुल माई बहन जे भी बाबे माई बहन से हम पूछम, तमाम बातचीत करें और बहुत खुशी होता हमारा पंचायत में पहुंच के, डटरा पुरसौली पंचायत में, जहाँ के जनता कहते कि गरीब के मसीहा बानी है जी के मुखिया और हर एक के मुसीबत में हाथ डाल के साथे चलेनी। का कहत रहनी चाची रउरा बोली? कहतनी जो वहाँ के बहुत अथी बानी, हमनी खातिर भगवाने बानी जानी मुखिया जी। हाँ मुखिया जी, ये माने कोनो अथी में गांव में हमनी के ढुकत नहीं स त पांख में नहीं खिसा ढुकत, हमनी के अथी में रोड में चलत नहीं स, माने काम करे नहीं वहाँ के सब। हाँ हाँ सब मुखिया जी आवे नहीं दुख सुख में? हाँ आवे नहीं। पूछे नहीं रवाल उनके केहू सिखावले नहीं कहने के कहे के बा मुखिया जी आवे नहीं? हमनी के केहू नहीं। ना केहू देखी व्यूअर्स तो समझ जाए कि बुझाता कि सब कोई के सिखावल गइल बा। आई पत्रकार सिखा के रिपोर्टिंग करता, रवाल उनके केहू सिखावले नहीं कहनो? ना केहू रवाल उनके हइये बोले के बा। ना हम का कहनी है रवा से जी पहुंच के का कहनी हम? हमनी के तो पतो ना रहला कि हमनी के सिखाई। हम रवाल उनके पतो ना लगी केहू आवेला बा। आवेला बा। ना हम कुछ कहनी है रवाल उनके कि रवाल उनके जौन दिक्कत होई तो रवाल उनको है ये नु कहनी हाँ, एगो बात- हम चाची है नु कहनी हम। हाँ रउआ ये कहनी। यहाँ के द्वार पर कसकारी जमीन बा, अच्छा आ कसकारी में रास्ता बा, ओकरा के ढलवा के दुआरी पर ले एकदम हाँ जी। मुखिया जी बहुत बढ़िया बानी एकदम। मुखिया जी काम करे? हाँ एकदम करी ले, हमनी तो खूब बढ़िया से हमनी के उनका के मानी ले स आ हमनी के वहाँ का मानी ले। मुखिया जी हाँ तब है सब ढलवा उलर दे देना, काम करे नहीं वहाँ का दुख सुख में आवे नहीं? खूब बढ़िया बहुत बढ़िया। तो भूजा ले लेबन रुआ तनी से तो तनी मुझे तो बुझले बानी। यहाँ के और एक जगह डाने हो? इनार, यहाँ के द्वार पर पूछे इनार बा, इनार के एकदम चबूतरा बनवा के फर्स्ट क्लास है, इतना ऊंचा आ पक्का कह के 10 आदमी बैठ के कपड़ा फींचे, सूते, नहाए, बैठे एकदम। बनवा देले बानी। इनार बनवा दे। हाँ खूब बढ़िया। मुखिया जी रुआ कहाँ से गुनसार से आवता नहीं? हाँ यहाँ के गुनसार से आवता नहीं, भूजा हमरा मिल गइल बा। अच्छा चाची बोली मुखिया जी मदद करे नहीं दुख सुख में आवे नहीं? हाँ हाँ मदद करेनी। हमरा ई जाने करला कि केहू मर जाला तो केहू के कुछ हो जाला, सब में आवे नहीं, सब में मदद, ऐसा कोनो बात नहीं है मुखिया जी के। सब में आवे नहीं? केहू के बेटी के बियाह गरीब के भइल आवे नहीं? ओह में आवे नहीं, तिलक बड़ा सब में आवे नहीं। अच्छा केहू के गरीब के बेटी के बियाह हो गइल तो मुखिया जी आवे नहीं? हाँ जी आवे नहीं। मदद करे नहीं? हाँ करे नहीं। अच्छा चाची मर उल जाला तो कफन के पैसा मान के चल कि केहू के लगे आवेला ना पूछेलन जे का घटल बा का कमी बा, मान ली कि केहू के श्राद्ध करावे के पैसा नहीं खेत दे नहीं वहाँ के? सब देवेलन, सब आके खड़ा होके आ जालन, सुनते आ जालन जे फलना नहीं खे तो चल आवेलन मुखिया जी। हाँ का कहनी हो? औसन तो मुखिया ना भगवाने हैं हमनी खातिर। हाँ कोनो काम में चले नहीं एकदम। रउरा घर के दिक्कत बा? हैं और तनी राशन पताई सब दे देनी बियाह शादी में। बियाह शादी में राशन बताई देबे लड़की नहीं? के शादी बोलता हमरा के देले रही। रउरा घर के दिक्कत बा? फोटो लेकिन खिंचा गइल बा ना? रउरा घर के दिक्कत बा? फोटो रउरा खिंचा गइल बा? हाँ सब बिल्कुल है। वीडियो के माध्यम से जी का स्थानीय जनप्रतिनिधि मुखिया जी से हम कहम कि 2 आदमी बानी यहाँ के घर के दिक्कत बा? 3 आदमी रउरो घर के दिक्कत बा? रउरो फोटो खिंचा गइल बा? अच्छा चली 3 आदमी एजिबाज एकरा फोटो तक खिंचा के चल गइल बा मुखिया जी, लेकिन घर अभी तक नहीं मिलल नहीं के। हम चाहेम कि एकर फॉलो अप करी रहुआ और फॉलो अप करके घर दिवाई कहे के दिक्कत बा यहाँ लोगन के, लेकिन एजी का स्थानीय जनता कहता और सारण जिला में ये पहिलका पंचायत बार हम कहता नहीं कि डटरा पुरसौली पंचायत मिलल बा। केहू के सिखा के हमने के नहीं से पूछा, केहू जे जहाँ से आवता सामने हमने के पूछता नहीं सन। मतलब कि फैक्ट एंड फेयर रिपोर्टिंग भोजपुरिया झकोरा ही करता आइल बा शुरू से लेकर अब तक। तो यहाँ के गौरन यहाँ कहाँ गाड़ी से लेके खाना चौपावत रहनी, औसन तो मुखिया ना दहाड़ में खाना लेके जाते रहनी, राहर में भी मदद करता हूँ। हाँ हाँ मदद करते रहनी। हाँ औसन तो ये सर 2 महीना तक राशन पैक करके पूरी सब्जी, ओकरा बाद में गाड़ी से है राशन बिस्कुट
अथी टोस ई सब ला दे हमार देखल आ लाद के दिन भर जाके पानी में ढुक ढुक के बांटे 2 महीना तक। अच्छा चाचा रवा लगा था कि आसपास मौसम कोई केहू मुखिया होई ना सर अब ना होई। भविष्य में नहीं होने वाला है। भविष्य में भी ऐसा ना जब गांधी जी मर गए तो लोग कहलक नु कि अब के वैसा ना हुई गांधी जी खानी से ही हाल ऐसा मुखिया ना हुई। बहुत लोग हो ही जाए भविष्य में लेकिन ऐसा भौखे वाला नहीं ऐसा मुखिया दोसर केहू ना। सर ये बात सही बा। देख सकत नहीं जनता में खुशी हम बहुत खुशी। सारण जिला के हमरा बुझाता कि पहिलका पंचायत बा बार बार कहता नहीं वैसन पंचायत हमनी के भोजपुरिया झकोरा तो हमेशा नेगेटिव देखावत रहल कि हई नहीं के भइल तो हऊ नहीं के भइल हई नहीं के भइल लेकिन ऐसन एगो पंचायत मिलल बा जहां सब चीज भइल बा और सब चीज हो रहल सारा बा। विकास भइल बा। सारा विकास। हमारा पंचायत में चापाकल तक बहुत लोग घर में दुआर पर अच्छा ऐसा मुखिया अपना पैसा से इहो नहीं सरकारी पैसा हो अपना पैसा से मुखिया जी का अपना पैसा। हाँ, बांट देवे नहीं लेके कोई के कॉल देले बारा सब कोई के कॉल देले बारा घरे घर कॉल मिली। हमनियो के देले बारा केकरा नहीं खे के बताओ तो नहीं खे काम प्यार है सर जी काम प्यारा बा बिल्कुल। श्याम प्यारा नहीं है। फोटो होगा इतना विशाल होगा बहुत आदमी है कि कुर्ता पैजामा पहन कर आता है इतना बड़ा करनी कुछ नहीं है वैसा मुखिया जी में नहीं है। इनके पास करनी बहुत है। अगर हम कोई मुसीबत में पड़ते हैं खुद आकर वो मुसीबत को सॉल्व करते हैं। वाह बहुत अपने से सुंदर। आते हैं हम नहीं जाते हैं वो खुद पता करते हैं क्या उनके पास आदमी कितना है कि तुरंत बता देगा। हाँ 12 बजे रात को सब काम में तब सल्टाइयो तब हैं? सब काम में सल्टा दी अरे वो गाय आवे कौन वाला खुल रहे माल 12 बजे रात के चोर चोरा के ले गए सब 12 बजे मोटरसाइकिल उठा के आ जानते नहीं हो थी कौन हो मुबारकपुर के सामने से केहू जीतल हमर जात को पकड़ के माल के लिए ना भइल हाँ के बा उनका खनिया ना हो की बा सर तो अद्भुत बा। बहुत अद्भुत बा। कहो बात अब कहाँ तो कहीं मैंने अब ढेर बात बा हुए। तो चलिए लगातार हम के बनल बानी सन और चाची के भुजा भी हम खात रहनी है और रिपोर्टिंग भी करते रहनी है ना हम ना कहीं भुजा ले जाएंगे हो गई। तो जनता में बहुत खुशी बा जी देख सकता नहीं कि और सडनली हमनी के पहुंच के इनको इंदिरा आवास दिले में नहीं होते बना था। अच्छा इंदिरा आवास मिल गइल बरवा। हाँ मिल गया कहाँ मिलल भाई अभी अभी 25,000 तो रुपये दे एगो किस्तो मिलल बा न तो कुर्सी जब निकल जाए तब दूसर का मिली। हाँ तो हो देना देख हाँ तो कुर्सी निकल जाए तब दूसर का मिली। लगातार हमनी के बनल बानी सन हमरा नहीं हो सारण जिला के ईश्वरपुर प्रखंड के डटरा पुरसौली पंचायत के वार्ड नंबर 11 से कैमरामैन अश्वनी कुमार गिरी के साथ लगातार सच्चाई और सच दिखावे के प्रयास भोजपुरिया झकोरा करता। धन्यवाद।